अरे रे अंधोई तोखे नजर नथो अचे हाँ ॾिसी नथो बस बस साजिद छॾीस मरी पवंदो। साजिद पुट अॼु मस्जिद में मौलवी साहब बयान थे कयो जेकॾहिं तव्हां कंहिंजी दिल आज़ारी कई आहे या कंहिंखे ॾुखायो आहे त उन जे जहिड़े हूंदे हुन खां फ़ौरन माफ़ी वठो। ईअं त हू गुज़ारे वञे ऐं तव्हां रहिजी वञो। अलाह ताला क़ुरान शरीफ़ में फरमायो आहे जेसीं ताईं उहो शख़्स तव्हांखे माफ़ु नथो करे तेसीं ताईं आउं बि माफ़ु न कंदुसि। पुट छा थियो? न बाबा खैर आहे कुझु कोन थियो। साजिद खैर ताए केॾो कोनी तकड़ो तकड़ो यार वो असांजे पाड़े में जेको नंढड़ो रहंदो आहे न निज़ाम उन सां मिलणो आहे मूंखे। छो खैर ताए हो तो गुज़ारे हो यार। गुज़ारे हो? हाँ पर कॾहिं? मूंखे लॻभॻि 4 ॾींहं खनि थी विया आहिनि। 4 ॾींहं? थियो छा आहे साजिद? न दा कुझु कोन। हिन फ़ानी दुनिया में को भरोसो न आहे कॾहिं कंहिंजो वक़्तु पूरो थो थिए। कंहिं इंसान खे का तकलीफ़ ॾिनी हुजेव वक़्त सां माफ़ी वठो। को भरोसो न आहे माफ़ी खां पहिरीं तव्हांजो वक़्तु पूरो थो थिए या अॻिले इंसान जो ऐं माफ़ी जो दर हमेशह बंदि थी वञेव।